आजकल के टूरा मन के ओकर चुंदी कटिंग में तोर दिमाग खराब हो जाही। एक ठन नवा कटिंग निकले हे, डियार कटिंग, भर्रू वाला। गोल वार चंचन ले काट देथे, तेकरा जंवारा बोए कस छोड़ देथे। वहू ल अइसे मशीन में उठा देथे, कुड़ुख सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ात रहे। वो लइका ल पूछबे, "काय बाबू?" कबे ते फैशन हे कथे। फैशन नइ हे बेटा, ये टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब धर के भका भक मार खा के। अपन मन के जींस लेथे। अब कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराए रहना चाहिए। अब वो जींस पहने रहे तो ओकर पूरा कनिहा नइ रहे, आधा धुल ले रथे। तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही कि। अभी तक मोर उमर में मैं दू ठन चुंदी देखे हंव, एक ठन सादा अउ एक ठन करिया। डोकरा हगे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी, काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला, ये तोर मुड़ी, ये धुन बगीचा हे। ऊपर में गोंदली बोवत हते। अच्छा, लड़का मन के बात थोरे जी, लड़की मन घलो। हाँ, वो तो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर, 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी दादा बिरोनी बिरोनी में काय हे तो। नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। ओ रावण बिचारा ते एकदम सीता ल लेगे रहिस, तोर गाँव के रावण गाँव के संग सीता ल धर के लेगे। अउ कैकई हे त दशरथ करा ले दू वरदान ला नइ मांगतिस, ततका बड़ चरित्र नइ बनतिस। भगवान कसम कहत हंव, रामायण वाला मन भूख मर जाथे। महाविकराल कलयुग में तोला राम बनना हे, जेन काम ला राम करिस उही काम ला तोला। हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू है। बोलो सियावर रामचंद्र की जय। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप, हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लसे, अरु धरे लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसुर, जय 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 कपीसुर। बोलो बजरंग बली महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय, ग्राम के समस्त देवी देवता की जय, ग्राम के शीतला मैया की जय, श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय, संत समाज की जय। रामचरित मानस के चर्चा में बइठे कुम्हारी ग्राम के जम्मो नर नारी, भाई बंधु, बाल गोपाल, शांति शक्ति भक्ति स्वरूपा आदरणीय माता महतारी, निर्णायक सिंहासन में बइठे मोर ज्ञान के मर्मज्ञ गुरुजन, गुत्तुर गुत्तुर भाषा में संजो के रखइया मोर उद्घोषक महोदय जी, दूर दूर तक राम के संदेश देवइया हमर साउंड सर्विस, सुंदर रूप के निखार करइया वीडियो शूटिंग के समस्त, और जहां पर विशेष योगदान हे, भोजनालय में हर समय तत्पर रहे, सबो झन के श्री चरण में पारस मणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। आवा, आप सब ला मैं रसगुल्ला तो नहीं खवाए सकों, फेर करेला खवाए बर वहां रायपुर ले आए हूं। अउ निवेदन करना चाहूं, उही करेला में राम नाम ला भर के परोसे प्रयास करत हंव, हम सब ला सम्मुख लिहव। करू ए कहिके कोनो फेंकहू झन। आदत के लाचारी ए, करू ए कहिके फेंक देथे। महूं फेंकंव, लेकिन हमर दाई का बूता करिस, मोर बेटा फेंक देथे कहिके मोला गुर में सान के दिस, गुर में। अब मैं गुर के भोरहा म खा देंव, लेकिन गुर के भीतर में का रिहिस जानथो? पैरासिटामॉल के टेबलेट। का रिहिस? पैरासिटामॉल के टेबलेट। जब ये टेबलेट मोर शरीर में गिस ना, तो मोर शरीर के सर्दी, खांसी, बुखार सब कट गे। विचार करो, मैं उही करेला में राम नाम ला भर के परोसहूं कहत हंव। अगर ये करेला ल खाबो तब कइसे होही? सर्दी खांसी त लग जही मानस के राजन, लेकिन सबसे बड़े काम होही, हमर जीवन हे तौन धन्य हो जाही। मोर गुरुजी कथे, पेट भर के रसगुल्ला खाबे तबीयत खराब हो जाथे, लेकिन पेट भर के करेला खाबे तबीयत खराब नहीं होय। काबर जानथो? रसगुल्ला तेल में बनथे जी, अउ करेला फल, अउ फल कभू नुकसान नहीं करे। किहिन भी शंकर जी गिरिजापति अक बल भय ततवान, का कभू सुंद गरुड़पति तुलसी सन समान। पार्वती शंकर भगवान ले एक ठन प्रश्न करिस, कथे महाराज, अब्बड़ बेरा कथा कहत हो, एक ठन बात कहो। शंकर जी गिरिजापति, ये तो समझ में आगे, आप कथा कहत हो, मैं सुनत हों, लेकिन काक भुसुंड गरुड़पति कहत हो, कौआ कथा कहत हे, सुनइया तक कौआ हे महाराज। तब ओतके बेर शंकर भगवान कथे, नहीं अड़ही, नारी के बुद्धि नाक तक, नारी के बुद्धि नाक तक। का दू चार बोरा धान ल उपरहा पाबे, तहन माता मन का कथे जानथो? सुन न गुड्डू के पापा, मोर नाक बर सोन के फूली ले दे रथे त बने रहिते, नाक ले शुरू करथस। अरे पगली, जाके देख, कुम्हारी गांव में रामचरित मानस के अविरल धारा बहत हे, उहां कौआ कथा कहत हे, लेकिन सुनने वाला कोन हे किहिस? हंस किहिस। सुनने वाला कोन हे? हंस। अउ हंस कइसने पक्षी हे? दूध अउ पानी ल मिला के दे दे, दूध ल पी देथे, पानी ल छोड़ देथे। जतका बेरा ल हरियर लाइट जलत, ततका बेरा ल हमन कौआ अन, आप सब हंस हो। ओकर सेती आप ल मैं मानस राज हंस से संबोधित करे हों। अब लेके चलन आप सबके बीच में बहुत सुंदर एक भजन, फिर चर्चा करबो लंका कांड। तिही हा माता, तिही पिता वो, तिही जगदम्बे भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे भरोसा ये महामाया, गावत हँव रामायण माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। माया में पगला, माया में भैरा, माया में मैं भुला गेंव। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तिही हा चंडी, तिही हा काली, तिही आदि भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे कोरा के मैं हा लइका, करत हँव गोहारी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। वैभव देवैया है वैभव लक्ष्मी, धन देवैया धन लक्ष्मी वो दाई, धन देवैया धन लक्ष्मी वो दाई, धन देवैया धन लक्ष्मी। हे शक्ति दायनी, हे वरदायनी, विद्या देवैया सरस्वती ओ दाई, विद्या देवैया सरस्वती ओ दाई, विद्या देवैया सरस्वती। तैं हा संपूर्ण हे अन्नपूर्ण, तैं हा संपूर्ण हे अन्नपूर्ण, तैं हा बसे कण कण में भवानी। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। महिषासुर ला मार गिराए, रक्त बीज ला संघारे ओ दाई, रक्त बीज ला संघारे ओ दाई, रक्त बीज ला संघारे। संत मुनि जन देवता ला तारे, शुंभ निशुंभ ला मारे ओ दाई, शुंभ निशुंभ ला मारे ओ दाई, शुंभ निशुंभ ला मारे। बाजी गे डंका, जरी गे लंका, बाजी गे डंका, जरी गे लंका। शक्ति बने हनुमंत भवानी, नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। शंकर प्रिय मम द्रोही शिव, द्रोही मम ये दास। ते नर करही कल्प भरे, घोर नरक महो बास। सियावर रामचंद्र की जय। रामचरित मानस के लंका कांड हे, अउ लंका ला आप समझ सकथो, लंका में कोन रहिस हे? राजा रावण जी। अउ लंका के भाव देते हुए आप सब ला बाबा गोस्वामी तुलसीदास के संग में कुछ समय मिले हे, जेमे आपसे संग में चर्चा करूं। वो तो लंका कबे वो समय खतम हो जाथे, लेकिन चर्चा तो घलुक करना जरूरी हे। अउ चर्चा उहें होथे जिहां खर्चा होथे। हाँ? चर्चा उहें होथे जिहां खर्चा होथे, लेकिन का के चर्चा होथे अउ का के खर्चा होथे, थोकिन अगर मंथन करन तो मानस में सब चीज की प्रत्यक्ष रूप से जानकारी मिल जाए। मानव ल समझाए के थोकिन चर्चा चाहिए, लेकिन बाबा गोस्वामी तुलसीदास सरल भाषा में लिख दे हे। सीता के खोज करे बर भगवान राम हे तउन सब दिशा में भेजिस, ओकर बाद बजरंग बली ल भेजिस तो लंका से पता लगा के आगे। अब समुद्र ल पार करके लंका में जाना। अउ समुद्र ल पार करे बर विनय करिस, हे समुद्र महाराज, मोर बात ल मान ले। हे समुद्र महाराज, मोर बात ल मान ले, कहिके विनय करिस। लगातार 3 दिन बीत गे, लेकिन ओर विनय ल स्वीकार नहीं करिस। अउ काबर विनय करिस? ओकर संग में दू झन रहिस। कोन कोन? एक विभीषण अउ एक लक्ष्मण। यहू रावण के भाई हे, एला मालूम होही तो राय लेना उचित बनथे, का मोर से बड़े होथे। भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम के नाम सोझे मर्यादा नहीं जुड़े हे, संस्कार छिपे रही। वो किहिस, का करना चाहिए विभीषण महाराज जी? ते राजा अस लंका के, का करना चाहिए बता। मोर ल समुद्र के पार जाना हे। तो संत के स्वभाव अइसन होथे कि डायरेक्ट विभीषण महाराज जी कथे कि प्रभु, मैं कुछ नहीं जानों, लेकिन एक मोर इच्छा हे। आप मर्यादित हो, आप मर्यादित के परमात्मा जाने जाथो, आप में दया करुणा के सागर हो। मैं सोचथों एक बार समुद्र से विनय करथन, हो सकथे हमला दया से वो रास्ता दे दे। भगवान राम विभीषण के बात ला मान लिस, कहे, ठीक हे विभीषण महाराज, बहुत बढ़िया बोलत हस, मैं बिल्कुल विनय करहूं, लेकिन मोर संग में मोर छोटे भैया हे अउ सुख दुख के साथी हे हर संग में। लेकिन लक्ष्मण ला पूछिस कोन? भगवान राम। अउ लक्ष्मण ला पूछिस तो लक्ष्मण ला कथे कि लक्ष्मण, का करन, का करन यहाँ? तो लक्ष्मण हा एके भाषा छोड़िस, का करन कि त डायरेक्ट बोले, कुछ नहीं करन, हम क्षत्रिय हन, हम क्षत्रिय हन, धनुष बाण निकालथन, एक बाण में खतम। कहाँ? हाल क्लियर कर देथन। कोन ह रस्ता ल खोजत रही, विनय करत रही, ये मोर स्वभाव नहीं हे। काबर वो शेषा अवतारी हे, छुअत भर हे तान फों ले करथे। हाँ, एक कन छुअत भर दे रही हे, त जीभ ल मार नहीं छोड़े, वो शेषा अवतारी। लक्ष्मण के बात ल तक राखिस, विभीषण के बात ल पहले राख के विनय करिस, विनय करिस, 3 दिन बीत गे, ओकर बाद लक्ष्मण के बात में आगे खड़ा हो गे भगवान राम अउ कथे, ए समुद्र, ते अभी मोर सरलता ल जानत हस, मोर दया ल जानत हस, मोर क्रोध ल नहीं जानत हस। अब मूर्ख के सामने मैं आवाज नहीं उठाऊं, अब मूर्ख के सामने मोर ज्ञान के बात नहीं बताऊं। लक्ष्मण, ला नी। हाँ, धनुष के एक समापन दिस अउ धनुष बाण जइसे तरकस खींचे ल धरिस, सागर हे, समुद्र हे, तउन साक्षात वो आ जाथे अउ हाथ जोड़ के कथे, प्रभु, त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम, प्रभु, मोर इज्जत ला, मोर मर्यादा रख दे प्रभु। ते सबत के जगत के पालनहार हस, ते एक बाण मारबे मैं सूख जाहूं, सृष्टि के का होही, तर बतर हो जाही। आप अपन क्रोध ला संभाल लो प्रभु, मैं मानत हूं आपके विनय ल स्वीकार नहीं करें, लेकिन मोरो स्वभाव हे का? मोरो तो एक स्वभाव हे। अगर आज मैं रस्ता दे देंव, काली साधारण व्यक्ति आके समुद्र में कही, ए पानी हट, मोर जीभ कार लागो जान दे। हाँ? साधारण व्यक्ति कही, ए पानी हट, मोला हाकन दे, वो जगह मोर का मर्यादा रही अउ का सम्मान रही प्रभु, मोरो तो सम्मान ल रख दो, मैं अपन स्वभाव से नहीं जा सकूं। भगवान कर विनय करिस अउ भगवान कर विनय करिस तो भगवान कथे, समुद्र महाराज, मैं मानत हूं, क्रोध हूं, लेकिन आपके बात से मोला ज्ञान मिल गे। कुछ समय में हम गुस्सा में भी बोले हों, लेकिन करों तो करों का? तो वही समय में समुद्र महाराज किहिस, प्रभु, आप तो जगत के पालनहार हो, आप कर सरलता हावे, आप कर दो वानर हे, नल अउ नील। नल अउ नील ला श्राप गति मिले हावे, अउ श्राप गति ये मिले हे कि ओमन जे समय मुनि के आश्रम में रहाय तो चंचल गति के रहाय, अउ ये मन चंचल के रहाय, जे चीज ला पाय ते चीज ला पानी में फेंक दे। ओ समय में एक तेजस्वी मुनिराज हे, तउने मन ला श्राप दे हे, जब जब कोई भी चीज ला फेंकहू, वो पानी में बूड़े नहीं, उफल जाही। सतानंद महाराज के घर में रहाय, कोन? नल नील। अउ सतानंद महाराज सुबह ल उठ के सुंदर पूजा पाठ करे। अउ नल नील हर रुख में बइठे रहाय, चिरई जाम पेड़ रहिस कथे, चिरई जाम प्रसंग में मिलथे भाई। हाँ। त चिरई जाम रहाय, त सालिक महाराज रहिस, तेला ये नल नील हे तौन हा उठा के बिहना ले मंतर जपथे, ओम गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु कि बिहना ले हमर टेंशन देथे ते, हमर नींद भी नी परे कहिके, वो नल नील हे तौन हा, वो सालिक महाराज दरबज्जी फूल रहिस, तेकर सन में उठा के कुआं में डाल दिस। अउ वो पथरा ल फेंक के, सालिक महाराज ल फेंक के, एक ठन चिरई जाम ल ओ करा मढ़ा दिस। कति करा? तुलसी चौरा। सतानंद महाराज जी उठिस बढ़िया 4 बजे, नहा खोर के आइस, मस्त पानी वानी रुकोइस, अउ मस्त चंदन लगा के अइसे तिलक ल लीस। त तिलक ल लीस, तइसे चपक के तिलक ल लेथे गा। चंदन लगाथे तइसे चपक के। अब जइसे जइसे चपक के तिलक ल लीस, तान ओ सालिक महाराज के फोकला ह ओदर गे। फोकला ऊपर के, अउ का जानो, सालिक महाराज थोरे चिरई जाम, बीजा अलग होगे, मांस अलग होगे। सतानंद महाराज सोचिस, अतका साल ले पूजा करत हों, अतका तार के कर फोकला नी ओदरत हे, आज कइसन फोकला ओदर गे। ये महाराज कइसे ढंग के देखथे, चिरई जाम पिचकोल के देखिस, बीजा अलग होगे, मांस अलग होगे। भयंकर खोजिस सालिक महाराज ला, भयंकर खोजिस, तो नल नील हे तन चिरई जाम में बइठ के गिज, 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 गिज। अब बेंदरा के स्वभाव हे, कहीं तोर सेमी ल खा के चुपचाप रही। हैं? सेमी ला तोर नुकसान करके, उद्यान करके ते खेदे ल जाबे, चुपचाप रही। गेज गेज दांत ला निकालथे वो। हाँ? गेज गेज करत रही। वो सोच दिस, हर दिन एमन उद्विष करथे, कहीं न कहीं उद्विष करे होही। अइसे वइसे चारों मुड़ा ल देखथे तो ओकरा कुआं रहाय, तेमे सालिक महाराज गोलवार तीरे तीरे किंजरत रहाय, उफले रहाय बेचारा। ओही दिन सराप मिलिस ओला, जे दिन तुमन बड़े बड़े पर्वत भी ल फेंक देहो, वो पानी में नी डूबे, अइसने चुपले रही। आज सागर महाराज हे तौन, समुद्र हे तौन, डायरेक्ट भगवान जी ल कथे कि प्रभु, आप करा सबो के हल हावे, अउ आप करा सबो के हल हावे, आप ओकर उपयोग करो। अउ आज नल नील ल सौभाग्य मिल जाही राम काज करे बर, अउ सुंदर सेतु बांध के निर्माण करथे, अउ सेतु बांध के निर्माण करिस, ओकर बाद एक गिलहरी हे तौन ह भी ओकर संग में सहयोग करे हे। गिलहरी आके किहिस, प्रभु, महूं सेतु बांध के निर्माण करहूं। तो भगवान कथे, मत कर, त ते करबे त करबे का? तो गिलहरी पानी में जाय, रेती में उंडे, सब रेती तौन चिपक जाय, आके पथरा में गिरात जाय, तो रेती गिरत जाय ते सीमेंट के काम करिस, अउ नल नील हे तौन पथरा ल लाने, तो सीमेंट बन गे, गिलहरी हे तौन रेती डाले ते ह, अउ पत्थर ल एक दूसरे के चिपकात चिपकात ले जात। जइसे निर्माण होथे, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नरक करहि कल्प भरि, घोर नरक महु बास। बढ़िया सुनत रहा, भले 45 मिनट के समय रथे, कहवइया बर काफी हे। हाँ? काबर जतका झन के दिमाग एकदम रथे ना, तंते तंते मत राखे रहा, आवाज भरे। दू झन मई लोगिन रहा, एक झन मई लोगिन समोसा ले अउ समोसा के भीतरीच के आलू, आलू खाय बहिर के खोलटोली ल फेंक दे। जब जब समोसा लेथिस, तो समोसा के भीतरीच के आलू, आलू ल खाय बहिर के खोलटोली ल फेंक दे। त दूसरा मई लोगिन ओला प्रश्न करिस, कइसे अब समोसा लेथस ते बने करथस दई, फेर भीतरीच के आलू, आलू ल खाथस, बहिर के खोलटोली ल फेंक देथस? त मई लोगिन का जवाब दिस जानथस? मोला डॉक्टर मना करे, बहिर के सामान को नहीं खाना कथे। त तोला उसने मना करे, जतका गुदा ल फेंक के फोकला हे। विचार कर ना। बीच में बता दे, एको झन हाथ नहीं पारस भइया, मैं गुदा ल नहीं खांव, फोकला ल खाहूं। एको झन हाथ उठा के बता दे। कोनो केरा वाला करा जाके कबे, ये केरा वाला, जतका गुदा राख ले भइया, फोकला ल मोला 10 रुपया दर्जन में दे, कबे दे दिही? ओ केरा वाला का कहे जानथस, अच्छा ले वाला, लेबे तेल झान ले। हाँ, ये फोकला हे तब जाके मोर गुदा के इज्जत हे, ये फोकला रही त मोर गुदा कभू दिन ले मेचा जाही, ये तन हे तब जाके ये जीव हे, अउ ये जीव के नाम से ही भक्ति करे जात हे। यहाँ पर शंकर जी शिव और जीव के भाव दे। मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, यहाँ के देख दो प्रश्न हे। एक चोर ह घलुक अगरबत्ती जला के जाथे। देख, दोनों उपमा में सरल स्वभाव में समझात। चोर ह तक अगरबत्ती जला के जाथे, बड़े जान तिजोरी मिल जातिस मोला, अब्बड़ अकन पैसा मिल जातिस, चोराय के काकरो बड़े पर्स मिल जातिस, तहू ल भगवान कथे, आशीर्वाद दे देथे, जा बेटा, अगरबत्ती जला हस, तोला बड़े जान तिजोरी मिलही। हाँ, अगरबत्ती जला के देथे ना। अउ वो सेठ ह घलुक अगरबत्ती जलाथे। हाँ, हे भगवान, सब आ जा त आ जा, लेकिन चोर झन आय। अब ओकरो ल मानथे। अब हरन करे हे तहू ह शंकर भगवान के सेवक ए, ओकर भक्त ए। कोन ह? रावण ह। अउ ओकर माई लोगिन लगे, वहू ह शंकर भगवान के भक्त ए। अब दोनों के न्याय ल शंकर भगवान कइसे करही? ई बात के चर्चा ल तुंहर मन करा करे बर हे। तब गोठियाबे तब लागथे, अउ समझइया बर वही समझाना चाहिए जिसने समझना चाहिए। अगर मान लो जा रामचरित मानस के चर्चा ल मैं आप सबके बीच में परोसत हों, तो ओतके सरल स्वभाव से परोसहूं, जतके सरल स्वभाव से हो। आज विचार करो आप सब ला, आपसे विचार करत हों। रामायण तो हर साल होत हे, कई साल होगे होही इहां, मैं ते दारी पहिली आए हों, कई साल होगे रामायण ह, त रामायण ला काबर करत हन? रामायण ला काबर करत हन? हमर युवा पीढ़ी आगे बढ़े, हमर भविष्य हे तउन भगवान के चलाए रद्दा म चले, एकरे सेती हमर रामायण कहात हन। कराथन नहीं वो? एती ल देखो न, मोर तनी ल, ओती ल काबर देखत हो? मोर तनी ल देखो। मैं इहां चिल्ला चिल्ला के 45 मिनट में बइठे हों। एक घांव ताली बजाओ, एक घांव अउ ताली बजाओ, एक घांव अउ बजाओ, एक घांव अउ, प्लीज एक बार अउ। बस, बस, दई, बस। अतका जोर जोर से गोठियात हो, महूं कहीं कहत हंव। रामायण काबर कहत हन? अब सरल स्वभाव म आथन, चलो मंथन तो करन दे। रामायण एकर सेती होथे दीदी हो, हमर युवा पीढ़ी, हमर लोग लइका मन रामायण ल सुन के आगे बढ़े, हमर भविष्य भगवान के चलाए रद्दा म चले, एकरे सेती रामायण होथे। आजकल भविष्य बनत हे, हमर युवा पीढ़ी सुधरत हे। हैं? आज युवा पीढ़ी सुधरत हे। ये मोर घर के गोठ ल गोठियात हों, ते बात की बात। ये मोर घर के गोठ। आजकल अगर एक टूरा मन ल देखबे नहीं, भगवान कसम जादा दूर नहीं कहा, आजकल के टूरा मन के ओकर चुंदी कटिंग में तोर दिमाग खराब हो जाही। हाँ, ओकर चुंदी कटिंग में। नहीं भगवान बने चुक चुक ले मुंह दे, सुंदर अकन नहीं रथिस गा। एक ठन नावा कटिंग निकले हे, डियार कटिंग, भर्रू वाला। गोल वार चंचन ले काट देथे, देख रहा जंवारा बोए का छोड़ देथे अतकी अकन। अतकी चकन छोड़े रथे। अच्छा, छोड़े हस बने करे, चल चुपचाप रहन दे। वहू ले से मशीन में उठा देथे, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ात रहेगी। वो लइका ल पूछबे, "काय बाबू?" कबे ते फैशन हे कथे। फैशन नहीं हो बेटा, ये टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब धर के भका भक मार खा के। तोर मन के जींस लेबे ते नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। अब कोन से जींस लेथे? दोनों ठन माड़ी चिराए रहना चाहिए। हाँ, उसने जींस लेथे गा। अब वो जींस पहने रहे तो ओकर पूरा कनिहा में नहीं रहे, आधा धुल ले रथे। तोला डर लागत रही कतका बेर खसल जाही कि। अभी तक मोर उमर में मैं दू ठन चुंदी देखे हूँ, एक ठन सादा अउ एक ठन करिया। डोकरा हगे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी धुन बगीचा हे, ऊपर में गोंदली बोवत हते। अच्छा, लड़कच मन के बात थोरे जी, लड़की मन घलू। हाँ, वो तो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर, 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी दादा बिरोनी बिरोनी में काय हे ते वो। अगर अइसने करके रामायण ला सुन के अगर संस्कार बनाबो कबो, तो ये तो गलत बात हे, ये तो गलत बात हे। कई झन व्याख्या कर डारे होही, मोर ले बड़े बड़े मन व्याख्या करत हे गा, बड़े बड़े विद्वान मन बड़े बड़े शब्द डालत हे, व्याख्या करत हे, हो जात हे, लेकिन वो जीवन में धारण करत हन? साल के त रावण मारत हन, एको साल रावण मरत हे? साल के मारत हन, एको साल रावण मरत हे वो? ओ रावण बिचारा त एक झन सीता ल लेगे रिहिस, तोर गांव के रावण, गांव के संगीता ल धर के लेगत त। ते कति करा के रावण ला मारत हस, ले न बता ना गा। अब भारी गारी देथे, रावण ला गारी देथे, वो मंथरा ला गारी देथे, वो कैकेयी ला गारी देथे। अपन घर में मंथरा अउ कैकेयी के नाम नहीं राखे दाई ददा मन, अतका गुस्सा। ये मंथरा के अउ कैकेयी के नाम नहीं राखे। अरे सोच, अगर मंथरा कैकेयी नहीं भड़काथिस अउ ये बात ला नहीं बताथिस अउ कैकेयी ह ये जिद में नहीं आथिस, तो भगवान 14 बरस के बनवास नहीं जाथिस अउ ये चरित्र नहीं बनथिस। हाँ, ये चरित्र नहीं बनतिस। रावण अपन जगह में रतिस, सूर्पनखा तक अपन जगह में रतिस, बाली सुग्रीव तक अपन जगह में रतिस, सबरी तक अपन जगह में रतिस। सोच कइसे होतिस? मान लो जाए मंथरा हा कैकई नहीं भड़कातिस, अउ कैकई ह तो दशरथ करा ले दू वरदान ला नहीं मांगतिस, ततका बड़ चरित्र नहीं बनतिस। भगवान कसम कहत हंव, रामायण वाला मन भूख मर जातिन। काला पढ़तिस आके? काच ला पढ़तिस? अभी मोला लंका कांड दे हे, ओला उत्तर कांड दे हे, ओला किष्किंधा कांड, काला पढ़तिस? मानस के रामचरित मानस में साफ कहे, पहले जीवनचर्या ल झांक के देख बेटा, ओकर बाद तोर रामायण समझे में 2 मिनट लागही। जीवनचर्या ला ते दोष देथस ओला, हाँ? ओला दोष देथस जे दुनिया ल बनाए हे, तोर में काबिलियत नहीं हे, ते दुनिया ल बताबे। पहले ते सीख, फेर मोला सिखाबे। रामायण ओकरे सेती सरल भाव में किहिस, ये कर्म प्रधान हे। अउ भगवान साफ कहे, अरे मोर चित्र के पूजा मत करो, अगर पूजा करना हे त मोर चरित्र के पूजा करो। काबर सात कांड में मैं कर्म करे हंव, दूसरा काम नहीं करे हंव। हाँ? 84 लाख योनि में मानव ते महान अस, परम पिता परमात्मा के सच्चा संतान अस, पिता वचन निभाना तोला सच्चा सपूत बन के, राम काज करना तोला अंगद हनुमान का दूत बन के, जेन काम ला राम करिस उही काम ला तोला करना हे, दुनिया के घर घर में सुख शांति फैलाना हे, मारी सुबाहु ल मार के तारका के उद्धार कर, रोवत हे अहिल्या पथरा बन के ओकरो बेड़ा पार कर, गुरु लंगवा बना के तोला पाछू पाछू चलना हे, जंगल झाड़ी पार करके जनकपुरी बर निकलना हे, अहंकार के धनुष ला तोड़ के शांति सीता संग में बिहाव कर, छोटे बड़े हर प्राणी संग में एक समान बर्ताव कर। आज राम ने आय सबरी ला तारे बर, आज राम ने आय अहिल्या ला उबारे बर, आज राम ने आय रावण ला मारे बर, आज राम ने आय धरती के भार उतारे बर। ये महाविकराल कलयुग में तोला राम बनना हे। जेन काम ला राम करिस, उही काम ला तोला करना हे। जेन काम ला राम करिस, उही काम ला तोला करना हे। मानस के साफ छे। सेतु बांध निर्माण करे के बाद में भगवान रामेश्वर के स्थापना होथे, अउ रामेश्वर कोन ए? साक्षात शंकर जी होथे। अउ शंकर जी के स्थापना करे के बाद भगवान संस्कार थे अउ मर्यादित लेके चलथे। लेकिन अब लेके चलन एक बहुत सुंदर भजन के भाव। सियावर राम चंद्र शंकर हरि ओम। जग का स्वामी है तू। तीनों लोक में तू है तो, तीनों लोक में तू है तो, तीनों लोक में तू ही तू। जे रामेश्वर दर्शन करही, ते तनु तज मम लोक सिधरही। जो गंगा जल वानी चढ़ाई, सो सजुन मुक्ति नर पाई।